जोहार जनावना। और आज जे हमिन कर बागान कर जे बोनस कर परसेंटेज तय हुई है, मिनिमम हाईएस्टली 16%, इकर हमें अलीपुर दुआर डिस्ट्रिक्ट कर अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर डिस्ट्रिक्ट संगठन से हमें कर घोर विरोध करीला। काली कि 16% कुछ बोनस ना ले। 16% बोनस एज का हुई? आज जैसे महंगाई है, जिस टाइप का जिनिस पत्र का दाम है, आज कपड़ा लत्ता का जिस टाइप का दाम, हर चीज़ का दाम पूरा मैंने आसमान छू जाए महंगाई। और आज का दिन में हम इनकर बगनियर लेबर मन कर पेमेंट का, बोनस का सब नीचे नीचे जाते, धरती छू ऊपरे उठे छुड़ के नीचे जाते। तो ये सब नहीं होए चाहिए, इकर हमें विरोध करीला। आई 16% बोनस कोनो बगनियर कर लेकिन कोनो तोहफा ना ले। जो एक एक हिसाब से सोचे जाल से उनकर हक हक अधिकार के छीनल जाते बगनियर करके। आज बीते साल 19% होला, तो जैसे महंगाई बीते साल से इस बार बढ़ला हर चीज़ कर, उस हिसाब से मजदूर कर बोनस के भी 20 से 22 होए रहे, 23 होए रहे, 21 होए रहे। तो आज हुने ऊपरे नहीं बढ़ के नीचे का लेके आवत है। आज यूनियन मन है, उमन तो कोई बगान में काम नहीं करें। जे बगान कर मजदूर कर कितना मेहनत, कितना परेशानी उके झेले के पड़ेला, उस सबके उमन से कोनो मतलब ना के। उमन एसी रूम में जाके बैठे, मालिक से हाथ में हाथ मिलाए ना और फैसला कर दुनिया। लेबर कर का सही, का गलत, उमन के कुछ फर्क नहीं पड़ेल। काहे के लेके आई जितना हार बगान में बोनस के लिए विरोध भी करो था, हमें के 20 लागी 20 लगी के मजदूर अपन हक अधिकार लागी आवाज भी उठाते हैं, लेकिन कोनो कोनो ट्रेड यूनियन उमन के सपोर्ट नहीं करते। कोनो ट्रेड यूनियन द्वारा इकर विरोध कराल नहीं जाते। 16% बोनस ते होला, इकर विरोध में कोनो ट्रेड यूनियन नहीं आवत है। तो ऐसे नहीं होना चाहिए। मजदूर मन के भी मैं कहे कहबू, हम इनकर संगठन बसले हमें कहे चाहो जे रौरे मन भी सोबे पराल। रौरे मन खाली बिहाने उठ के धूप हो, पानी हो, आंधी हो, कुछ भी हो, रौरे मन इतना मेहनत कराल। आज रौरे मन कर हक अधिकार के छीनल जाते। 20 से 22 कर जगह में 20 से 16 होलाक, तो फिर भी रौरे मन चुपचाप है। भगवान ऊ दिन गेलाक, भगवान ऊपर से फरिश्ता भेज के तुहिन ले कारी, ऊ आशा में ना रहा। एखनो आँख खोला, अपन हक अधिकार लगिन लाड़े सीखा सका थी। आज 2 दिन पहले जे बोनस कर लगिन कलकत्ता में बैठक हुई रहे, मालिक पक्ष ट्रेड यूनियन मान ली के जे बैठक हुई रहे, सहाँ जे 16% बोनस कर तय हुई है देवे कर, इके हमिन अलीपुरद्वार डिस्ट्रिक्ट कर कमेटी अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा द्वारा इकर घोर विरोध प्रदर्शन करीला। काली कि ई 16% बोनस से कुछ होए वाला ना ले। मजदूर के अपन हक अधिकार से वंचित कराल जात है। एसी रूम में बैठ के खाली 16%, 14% फैसला कर दल से नहीं होएला। आज 16% में कुछ कुछ होए वाला ना ले। जी लिखे these दुनिया में महंगाई कर आसमान छूते जाते, हर दिन दिन महंगाई। आज 16% में एगो मजदूर का करी? जेकर पाँच गो परिवार है, पांच मेंबर है एगो फैमिली में, वो काय झन ले कपड़ा किनी 16% बोनस से? कपड़ा खाली पिंधी, घूमे के लिए पैसा नहीं लगेला, खाए के लिए पैसा नहीं लगेला। तो इस 16% में कुछ होएगा नाकले। इके हमिन घोर विरोध करीला और हमिन कर दाबी ई भी है जे ई बैठक दोबारा हो और 16 से 20% बोनस मिलो। जे हक अधिकार है मजदूर का, वो हक उमन के बोनस मिलो। 20 कर जगह में 22 भी मिले सकल, अच्छा बात है कि लेकिन कमती नहीं होए चाहिए। ये यही चलते हम ई 16% के जे तय हुई है, इके डिक्लेयर हुई है, इके हमें घोर विरोध करीला अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा द्वारा। हर हर साल, हर बेर कहे कंपनी, हर बेर कहल कि मोर नुकसान होला, मोर नुकसान होला। अरे, उमन तो कभी भी नहीं कहें जे हमन कर फायदा होला। से घड़ी का मजदूर के उमन कर फायदा कर उ पैसा वैसा देवे ना, नहीं देवे ना। और ये जे मीटिंग होएला, एक्चुअली मीटिंग मीटिंग ये बैठक जे होला, ये बैठक वही गलती है के काले हुआ जब कोई काम वर्कर वर्कर नहीं रहन, जे काम करेल से हुआ है नहीं रहल, तो उमन कैसे पता चली उमन के जे कितना मेहनत है? मेहनत कर बगान में कमाए जल से 250 रुपया जे आज मिनिमम वेज है, ओके पावे जाए के लिए बिहान से सांझ तक कितना पसीना करे के लगे, कितना मेहनत करे के लगे। तो ओसन जाने जे ओके महसूस करे ओसन। तो वर्कर के तो हुआ कोनो चांसे ना के वहाँ बैठे नहीं देवे ना। तो हम ही चाहिए जे दोबारा खुले आम और एक बार बैठक हो और जहाँ कम से कम हर बगान से दुगो करके वर्कर जाओ, वहाँ वर्कर मन के भी लेगल जब उन के सामने बैठक हो, उमन तय करवाए। खाली उमन कामा है, उमन कर हक है, अधिकार है बोनस के। जे कामा है, जेकर हक अधिकार है, सेकर हुआ कुछ अत्ता ना पत्ता ना खे। जे मन एसी रूम में ठंडा हवा खाए ना, से मन हुआ जाके फैसला करे ना। धूप में एक दिन खड़ुआ मारो, तब पीछे उनके पता चली जे 16% बोनस देवे ठीक होला कि 20% देवे गो ठीक रहे। लेकिन एखनो भी बहुत दुख कर बात, बहुत दुख लागत है मैं काहे के लिए जे इतना 16% बोनस हुई है, इकर में कुछ होएला ना के जानत है। फिर भी कोनो ट्रेड यूनियन, कोनो यूनियन इमन कर विरोध में प्रदर्शन नहीं करो था। यह बहुत दुख कर बात है के। और मैं सब कोई के विनती कारण निवेदन कारण जितना भी हमें बागानवासी है, से मुस्लिम हो, बंगाली हो, नेपाली हो, आदिवासी हो, खड़िया मुड़ा जो भी संताली हो, जे भी जितना भी हम कास्ट कर बागानवासी जे माना ही उमन के भी मैं हम कब तक तोहरे से चुपे रहा। आज 20 से 22 एकड़ जगह में 20 से 16 आए तो रौरे मान के विरोध करे सीखा।